जुगाधिपंत पुरुष कर्पूर गौरंग बुढ़ा भाई कर्पूर टाकू देखिछ कर्पूर गौरंग जे करुणार अवतार कर्पूर भली जहांकर वर्ण सेई करुणार अवतार जोगाधिपंत पुरुष तपस्यारत मादी शक्ति जगदम्बा पार्वती जाउछंती प्रभु को डाकिबा पई जेतले प्रभु को डाकिबा पई जाउछंती मां आदि शक्ति भगवती भवानी पार्वती आसुछंती ताहले पदुटिए मां धनरे दुर्गा तांडव बुढ़ा भाई पदुटे दुर्गा तांडव गाई देखी देखी कोइलो गिरि नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदिनते जगदम्बा भगवती माँ भवानी माँ भवानी जतरा आसुछंती भगवान शिवंक पाखरे पहुंची गले प्रभु तो जोगारूढ़ पुरुष तपस्यार तो ये भवानी आसुछंती कि पार्वती आसुछंती ताकर कोन दरकार जे हर ह प्रभुर राम तर्क मंत्र को हर ह जे भजन करंती सेठी जगदम्बा भगवती पार्वती आसुछंती स्वामी जीवेश्वर गिरस्थ हे भजभान हे महेश्वर हे शंकर भगवान मधुर देवता हे नाथ हे दयालु ठाकुर हे असतोष गिरस्थ स्वामी जोग भांगिल ना भांगिबा पड़िबो बारंबार जेतोले डाकिले भवानी बीड़ी खाइ के चंगी देबी पार्वती बीड़ी खाउछन चाहि देले पाखरे ठिया होछन आदि शक्ति जगदम्बा भवानी पचारिले प्रभु कल भवानी कहीं के आसिलो कहलो हमें मते भल्ला पाम कोन हला मु पूरा 1.5 घंटा हला डाकुची रणी छाड़ी छी एडा आसिलो मो स्वर फटी छाड़ानी तमे मोर प्रकृत रे पार्वती दी तमे को जानि पड़नो कहे कि 108 माला लगे छ मु जानि छी केते पार्वती तमे खाई सारिलो मुंडू फुलकेट पार्वती वाली मोक्ते ग्रहण करूना ये भरा कहीं मत होउछ कि नंदी एटा नंदी मो चाकर स्वामी देवता भवानी तमे मते भलो पाउना के कहला मु पहुची घंटे 1.5 घंटा ला पछन मौसा छंदे नोडिया दी 3टा थरी गाइछली मु तुमको डाकुची भक्त डाकुची तमे आदि के मो डाक सुनलो स्वामी हां हां मते भलो पाओ कले भवानी भलो पाइबाटा कोन देखा जाय हां देखा जाय नि तमे कहूना तमे जानि परिबनी मो अंतर मधरे तमे केते अछ ना ना गोटा पद श्लोक गाउछ तमे आई लव चबे पार्वती इंग्लिश कहतली तमे डाके कोले नक्षत्र भूषण चंद्र भूषण स्वरिते भूषण राजा सर्वत्र भूषण कोले भवानी नक्षत्र भूषण चंद्र माने चंद्रमा चंद्र
ଯୋଗୁ ଭୂଷଣ ହନ୍ତି ବା ତାରା କାହା ଯୋଗୁ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାନ୍ତି? ତାହେଲେ ଚନ୍ଦ୍ରମାନେ ଏଇ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଯୋଗୁ ତାରା ମାନେ ସୁନ୍ଦର। ନକ୍ଷତ୍ର ଭୂଷଣ ଚନ୍ଦ୍ର, ନାରୀ ନା ଭୂଷଣ ପତି। ପତିବ୍ରତା ସୁହାଗିନୀ ଶ୍ରୀମନ୍ତିନୀ ନାରୀ ମାନେ ସ୍ୱାମୀ ଯୋଗୁ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାନ୍ତି। କାହିଁ ଗହଳି କରୁଛ କିଲୋ ମା? ଭୋଗରାଗ ନେଇକି ଯା, ଗହଳି କରୁନି। ସ୍ୱଦେଶ ଭୂଷଣ ରାଜା, ନିଜ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ସ୍ୱଭାବ ପାନ୍ତି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାନ୍ତି। କିନ୍ତୁ ବିଦ୍ୟା ସର୍ବତ୍ର ଭୂଷଣ। ବିଦ୍ୟାବନ୍ତ ପ୍ରାଣୀ ବା ବିଦ୍ୟା ସବୁ ଜାଗାରେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଏ। କହିଲେ ଭବାନୀ ସେତିକି ନୁହଁ, ଗୋଟାଏ ପଦ କହୁଛି କାହା ପାଇଁ କିଏ ସୁନ୍ଦର। ବିଦ୍ୟୁତ ପ୍ରଭା ଦେବୀ ଗୋଟାଏ ପଦ ପ୍ରମାଣ କଲେ ଶୁଣ। ଏ ମା କାହିଁ ବସ ଠିଆ ହେଇଛ ସବୁ ବସଲ ମା, ତମରି ମାନଙ୍କ କଥା କହିବା ପାଇଁ ଆସିଛି, ତମେ ଖାଲି ଗହଳି କରୁଛ। କହିଲେ କାନ୍ତ ଲାଗି ସିନା ଇଏ କାମିନୀ ସୁନ୍ଦର, ଇଏ କାମିନୀ ସକାଶୁ